मैंने तुमसे दिल जोड़ा मंटोरा, और तुमने मेरे दिल तोड़ा। ओ पारा वाला मन बने, हमर पारा वाला मन गिनहन। अरे, ये पारा छोड़ के ना रे, मोरे पैसा पा जाबे। पाँव परत हँव कका। हाँ, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ओ दादा, तुम वो पारा वाला मन का कहते हैं, ओरिजिनल है। और हमार पारा वाला मन मनवा हो गए हैं। का मन होय रे, कइसे होगे, का होगे कथा? आओ ना काका, मोर पैसा पिए, काकरो पैसा नहीं पिए, ना चोरी नहीं करे, ना लंबारी नहीं मारे काका। नहीं मांगे हस गा, फिर का होगे, तेला त बता। और पर मारू काका, भले मोर ले उम्मर ले बड़े गे। अउ मैं ओला कका नहीं कहूँ कका। अउ मैं मोर कोटा के पिए। हाँ जी, तेहा तोर हिसाब से पिए हस, तोर आधार कार्ड के हिसाब से पिए हस। का होगे तेला बता, नहीं त हटा साले, चल, नहाए जात हँव मैं, देरी होवत हे। देख ना, समारू कका कहत रहिस हे। तुहर पारा में जाके पी, अउ तुहर घर में जाके पी। अउ ऐसे भी तुहर पारा में सबो झन मंदवा हो, अउ मोर आत्मा में नहीं सके कका, तेकर से बता। अइसने कह दिस ओ पारा के मन हरे, त वो पारा के मन आरुग हे, हैं? परन दिन संत राम ला देखे बिना चखना के अइसने पी के रेंग दिस। ते देखे ना कका, ओमन ला पियत, एकदम गारंटी से दबा के ओमन ला बोलबे। हाँ, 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 चल, घर को चल जा रे, मैं नहा के आता हूँ, तहन देखता हूँ, चल। अरे यार, दीपक, का करत हस? अरे यार सूरज, साल 12वीं बोर्ड हरे भाई, ओकरे बर मने कस के पढ़त हूँ। अरे भाई, पास हो जाबो ना, ते संसो झन कर, ना फिकर। संसो झन कर कथस भाई, मोला रात तो रात, दिन में घलोक नींद नहीं आथे। दिन में कोन ल नींद आथे? ऑनलाइन के जमाना हे भाई, नहीं पढ़बो त होल पास हो जाबो। हाँ यार, बने कहाथस, वैसे भी नौकरी का ठिकाना हे। हाँ, वो बात तो है, नौकरी की गारंटी नहीं है, लेकिन रोजगार की गारंटी है। रोटी खाने आना चाहिए बस। बस, हाँ, सही कहाथस, रोजगार गारंटी मतलब खुशियों की गारंटी। भाई, अब जल्दी जाए ल परही, काली बुहार बाजी मोला मजूरी असन। पारंग परवा गौटिया। का जयराम जी, फुलो फुलो फुलोवत हव। का होगे जी? मैं तोला का फुलहूँ भैया? यहाँ इलाका से आए हवं, यहाँ अउ, हैं? हमर पारा के लइका मन ल कोनो ल चोरहा लबरा कहाथव, कोनो ल मंदवा कहाथव, मोर मोहल्ला ल बदनाम कर देव। मैं कोन ल मंदवा लबरा कहूँ भैया? हो जान डरे, कतेक सादा सिधवा आरुग हव तेला लड़ंका झगड़ा। हमर पारा के लइका मन ल चोरहा जरवा परलोखिया कहाथव। झूठ लबारी ते मारत हस जी, हैं? कोन काय के हे तेला आगू म लान, दूध के दूध होही, पानी के पानी होही, तेला जानथंव मैं। भले मैं वो आदमी ला आगू म लान दूं, लेकिन मैं हा अभी खेत निंदवाए बर बनिहार करे बर तुंहर पारा जात रहेंव। अब मैं तुंहर पारा के बनिहार लेगबे नइ करंव, मोर खेत परिया पर जाए, फिर मैं तुंहर पारा के बनिहार लेगबे नइ करंव। तिहार बर तोर मजा बताहूं, चल घुचे जगह जाते हैं। मोला अर्जेंट बहुत दिक्कत काम हे, मैं थाना जात हंव, मैं ड्यूटी कुकरा रखे, तू लड़े भाग गे, रिपोर्ट चल भाई, अभी देखते सभी। का होगे दाऊ, का होगे? काबर झगड़ा होत हे? तो बोला, ऐसे करूँगा सियान होके। चलो भाई, चलो, ध्यान से चलो, झगड़ा वगड़ा मत भाई, सियान मन हे। देख ले, आगू म गौटिया, पाछू परलोखिया कथे। चल भाई, चल, चल दाऊ, चल जा। तो कोई धक्के चढ़े जात हे मन। हैं? हम गौटिया पाछू परलोखिया, चुल्हा बांधा। आज परलोखिया टूरा हा, चार झोंका गोबर बेच के टूरी ला मेला घुमाए ले गिस। वाह रे आजकल के टूरा हो, कइसे के हो जाही हमर छत्तीसगढ़, कइसे लागथे मोला रे। कहाँ चले रे बेटा, कहाँ चले गा? बस दीपक से मिले जात हँव बाबू। नहा तो जाएगा था। अरे हमर, मतलब हमर पारा वाले के जवन ओतका मार करे हो, गरवा मन होके हे। तो कोई जगह जावे? कैसे हो जाएगा? अरे मोर दुश्मन हे, मोला मारे बर तक नहीं छोड़े। हमर पारा में बनिहार के नहीं होता। कब से चल, तैं घर में रह। ठीक है ना, कोनो सुनने ना। कोन आवत हे, कइसे कुर्सी मन लगात हस रे? मोर संगवारी आवत गो पारा के दीपक ह। कति पारा के? वो पारा के, ऊपर पारा के। कति वो ये निपोरवा के लइका हरे का? हाँ, वही है, हाँ। देख, ओकर संगति मत कर नो, फेर नइ बने वो। का होगे गो? धर। तें नइ जानस, ओ दिन कतको दिन झगरा होय तेला, हैं? ओ पारे मोर वो काय काय किथे मैं जानहूँ, तें ओकर संगति मत रह, ओकर लइका के, हैं? तोर दोस्ती यारी छोड़, अभी पढ़े लिखे म ध्यान दे, अभी अप्रैल में अभी पेपर हे, वो अच्छा नंबर आही त ठीक हे, फेर देखे रहिबे अभी। त हूँ मैं ना गा। अच्छा। त घर धर चल जा तो। संगवारी हो, जय जोहार। आप मन देखे के शुरू कर चुके हो आप मन के अपन छत्तीसगढ़िया गुपचुप टीवी चैनल, और मैं खोरकिंजरा राम आप जम्मो के स्वागत करत हूँ। आज समाचार ऐसे हे कि आप मन बिना आँखी ला झपके अउ कान ला टरेर के सोझ सोझ मोर कोती ल देखे ल धर लेहू, त हमन एक ऐसे बड़े जनिक खबर, वो भी ठाढ़ मझनिया के बेरा म आप ला दिखावत अउ सुनावत हन, जेन ला देख सुन के आपके एड़ी के रिस तौन तरवा म चढ़ जाही। समारू उर्फ फुसनहा दास के निपोरवा राम के साथ झगरा जम्मो गांव म सेमिनार कस तीन चार कोरी आदमी म बगर गे हे, छछल गे हे। अउ खाल्हे पारा अउ ऊंच पारा के मनखे मन के कोनो भी बखत अलकरहा झगरा होय के घड़ी सिरतोन म आ सकत हे। त आगे समाचार ऐसे हे कि एक्के गांव ह आमा चानी कस चानी चानी होके दू भाग म इहां के आदमी मन ह बटा गे हे। हमर एक झन खबरिया झितराहा राम उड़न पड़े ले पता चले हे कि खाल्हे पारा के मन ला ऊंच पारा के मन ह मंदवा अउ मतवार कह दिस। उहें संग ऊंच पारा के मन ला खाल्हे पारा वाला मन ह चोरहा, लबरा, गोल्लर कस मरखंडा अउ घेखरहा कह दिस। आज इही किस्सा जम्मो गांव भर म चलत हे। आज बिहिनिया बिहिनिया खाल्हे पारा के समारू उर्फ फुसनहा दास के ऊंच पारा के निपोरवा राम के साथ किटकिटा किटकिटा के मनमाने बिधुन झगरा होगे। अब आगे मौसम के हाल जानबो कि आज पानी गिरही कि पानी नइ गिरही। मैं का ठेका लेके बैठे हूँ जी, पानी गिरही कि पानी नइ गिरही। अब मोला भूख लगिस, अब मैं चलंव बासी खाए बर, अब मोला दो विदा। आज के समाचार इहें तक। कैमरामैन खसोहा राम बांगड़ू के साथ मैं खोरकिंजरा राम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे, हमर पारा के मन ला दरुहा कहिस रे। हाँ। चलो रे। हाँ, चलो रे। हमर पारा के चोरहा लबरा कहिस रे। चलो रे। और पारा के ला दरुहा कह दे। बढ़िया औकात। हमर पारा के चोरहा कह दे। औकात। हमन तान दू, तला मैं तुम्हारा तान दूं, बोल। हमन ला जान दो, चल। हाँ। हमरो बाजी बेटा। ज्यादा नहीं भाई। तुम्हारा बाद में बताऊँ। आगे हे, अरे आगे फागुन के तिहार रे, टोपी वाले जवान। आगे हे फागुन तिहार रे, टोपी वाले जवान। अरे आगे फागुन के तिहार रे, टोपी वाले जवान। आगे हे फागुन तिहार रे, टोपी वाले जवान। टोपी वाले जवान, जींस वाले जवान। टोपी वाले जवान, जींस वाले जवान। आगे हे, अरे आगे फागुन के तिहार रे, टोपी वाले जवान। आगे फागुन के तिहार रे, टोपी वाले जवान। झांझे ह बाजे, मंजीरा ह बाजे। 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 मंजीरा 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 ह बाजे, मंजीरा ह बाजे। अरे बाजे, अरे बाजे नंगारा के ताल रे, टोपी वाले जवान। आगे फागुन के तिहार रे, टोपी वाले जवान। सरा रा रा रा, फागुन महीना बड़ा मन भावन। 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 बड़ा मन भावन, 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 बड़ा मन भावन। अरे उड़त हवे, हे, हे, उड़त हवे रंग अउ गुलाल रे, टोपी वाले जवान। आगे फागुन के तिहार रे, टोपी वाले जवान। हे, सरर सरर पिचकारी चलत हे। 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 पिचकारी चलत हे, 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 पिचकारी चलत हे। अरे लगावत हे, अरे लगावत हे अबीर गुलाल रे, टोपी वाले जवान। आगे हे फागुन तिहार रे, टोपी वाले जवान। टोपी वाले जवान, जींस वाले जवान। टोपी वाले जवान, जींस वाले जवान। आगे हे, अरे आगे फागुन के तिहार रे, टोपी वाले जवान। आगे फागुन के तिहार रे, टोपी वाले जवान। आगे फागुन। मोला पता रहिस तोर मुख देखे नइ आतेंव मैं इहाँ। अरे वो यार, हमरो हे, हमला पता रहिस तोर मुख देखे नइ आतेन। का होगे दाऊ, का होगे का? एक मोर पारा भर के लइका मन चोरहा दरोहा कहाथे। अउ हमर पारा भर के लइका मन चोरहा लबरा कथे। तुमन हा बछर भर के तिहार ला सुख शांति से मनाते हो, त झगड़ा लड़ाई करत हो। एक ठा गांव दू हिस्सा में बांट दे हो, एक जगह के आदमी सुख शांति से मनाते न त। बछर भर के तिहार ला कोन ला मानते हो त तुमन झगड़ा होवत हो। कोन तोला का किहिस, तो कोन तोला का किहिस, तेला बता पहिली। मोला बाबू अनवा टूरा बताइसे। तुमला कोन टूरा मोला चोरहा लबरा कहाथे, दरोहा कहाथे। तुमला कोन बताइसे? महूं ला मंदवा तो हरे। तुमन हो मंदवा के बाद में आके पूरा बस्ती लड़ावत हो। कौआ कान ला काट के ले जाथे, टमरे नहीं हो, तुमन ओकर पीछू पीछू दौड़त हो। अइसने मनथे, सुख शांति से रहो, बच्छर भर के तिहार ला सुख शांति से मानो। अरे मंदवा, एती आ तो। का होगे सरपंच दादा, मैं कोन ला का केहे? पूरा गांव दू भाग में बांट रहे, झगड़ा लड़ाई करवा के। का केहे दाऊ जी रोती? सरपंच दादा, माफी कर देबे। दाऊ जी, माफ कर देबे, जो भी बोले हों ते भी। अउ भाई मन, भैया जी, माफ कर देबे, जो भी बोले हों, ये काम बोल रहे हैं। तहू मन हा झगड़ा लड़ाई छोड़ो, नहीं बनी। बनी काबर नहीं का? तहू मन ए बात ला छोड़ो दाऊ जी, नानू बस्ती हमर गांव हा, मिलजुल के रहो अउ बात ला छोड़ो, बनी नहीं दाऊ जी। बनी काबर नहीं का? वो दरुहा के बात ला मान के सारे महूं भुला गे रहेंव। अउ वो दरुहा मन के बात ला मानो मत, इकर मन के का हे, पूरा बस्ती लड़ा दे रहिसे मन हा। चलो अब एक दूसरा रंग लगाओ अउ होली मनाथन बढ़िया हंसी खुशी से। हाँ, बने कहाथस सरपंच जी। हाँ, ये मंदवा के चक्कर में आके हमू मन हे ते गाँव एक गाँव टूटत रहेन। अरे आगे फागुन के तिहार रे, टोपी वाले जवान। आगे फागुन तिहार रे, टोपी वाले। हमर यूट्यूब वीडियो रहिस हे, ये रहिस होली ऊपर, जेन आज गांव-गांव में दरुहा मंदहा मन पूरा त्योहार के माहौल में तनाव करथे और ओकर लोग लइका और घर परिवार सब परेशान रहिथे। तो हम ये वीडियो के माध्यम से यही संदेश प्रयास करे हन कि त्योहार ला बढ़िया राजी खुशी से मनाओ और होली के जो त्योहार रहिथे, वह रंग गुलाल और दुश्मनी भेद के सब रंग ला, भेद ला भुलाए के रहिथे। तो हमर जो वीडियो हे, एला आप मन के भक्कम मया दुलार देहू, तेकर लिए लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब कराए बर झन भूलहू। जय जोहार।